पाणीपाग नहीं बर्तमान बड़ अपडेट पश्चिमा झड़र प्रभाव राज्यर विभिन्न स्थान में वर्षा आसन जाणी रखा यह वर्षा केते दिन लगी रहिबो केउ केउ अंचल रही सतर्क सूचना वीडियो को आरंभ करने पूर्व ओडिया न्यूज दुनिया को सब्सक्राइब करी पाखरे आसुथिबा बेल आइकन टी प्रेस करनियंतु। तेबे सकाळु सकाळु राज्यर विभिन्न स्थान में वर्षा कटक भुवनेश्वर केन्दुझर समेत राज्यर विभिन्न स्थान में घड़घड़ी सह वर्षा होईछि एथिसह मेघुआ पाग मध्य रही मध्यमरु अति प्रबल घड़घड़ी बिजुली सह झड़ नहीं पाणीपाग विभाग पक्षरु 11टी जिला को रेड वार्निंग जारी करा जायछि। तेबे सबु जिला गुड़िक होछि खोर्धा कटक केउंझर कंधमाल बौद्ध अनुगुल ढेंकानाल भद्रक जाजपुर जगतसिंहपुर एवं केन्द्रापड़ा यह सबु जिले घंटा प्रति 50 ରୁ 60 किलोमीटर बेगर पवन बहिब बोली पाणीपाग विभाग पक्षरु कहुଯାଇଛି। प्रबल घड़घड़ी बिजुली मारिबार संभावना थिबारु आगामी 3 घंटा सतर्क रहिबाकू लोकमानकू परामर्श देछि पाणीपाग विभाग। सुरक्षित स्थान में रहिबा सह पाणीपाग विभाग सह जोड़ी होई रहिबा पई मध्य कहुଯାଇଛି। तेबे झड़ तोफान वर्षा एवं कुआपथर माड़ हेबारु विभिन्न अंचल में व्यापक क्षयक्षति घटिबा सह फसल हानि होइतिबार सूचना मिली। तेबे एही झड़ आहुरी 2 दिन तार प्रभाव जारी रखिबो बोली भुवनेश्वर आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र पक्षरु सूचना दिया जायछि। तेबे विभाग पक्षरु दिया जायतिबा सूचना अनुसार 21 तारिख रे नुआपड़ा नवरंगपुर कलाहांडी सुंदरगढ़ और केउंझर रे मध्य वर्षा हो बोली सूचना मिली। एने 16टी जिला को येलो वार्निंग जारी करा जायछि। अन्य पक्षरे वर्षा और पवन फल धान और फसल व्यापक भाव में नष्ट होइछि। बिलरे पड़िथिबा कटा धान रे पानी पसि जायछि। सेहिपरि पनिपरिबा फसल रे मध्य पानी जमी रहिथिबारु चाषी माननकु बहुत क्षति सहिबाकू पड़िछि। पश्चिमा झड़ प्रभाव रे प्रबल पवन सह वज्रघात हेबारु बालेश्वर भद्रक रे 3 जनकर मृत्यु होइथिबार मध्य सूचना मिली। तेबे वर्तमान समय पाणीपाग को नहीं रही एभली एक बड़ खबर आहुरी गोटे दिन पाणीपाग प्रभाव यह भाव रही अंचल को सतर्क सूचना जारी रही। तेज आपण अंचल में वर्तमान पाग केमती रही आमको कमेंट सेक्शन में जनातु। आगू अपडेट जानापी सब्सक्राइब करनी ओडिया न्यूज दुनिया को वीडियो को लाइक शेयर करनी। मुझे नमस्कार।